आप ले ज्यादा आपके भाई रोमांटिक हवे। अरे देवर जी, एक महीना अउ, फिर सास अउ ससुर खल्ला। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो हमन बात करबो एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म जेकर नाम हवय घरौंधा, जेकर ट्रेलर आज रिलीज हो चुके हवय। त संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा अउ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नवा आए हवा त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। अउ जे आदमी सब्सक्राइब नहीं करे, ओहू मन चैनल सब्सक्राइब जरूर कर ले रहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म के नया नया फिल्म के जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। त चला संगी हो, ज़्यादा देर न करें, वीडियो ला सीधा सीधा स्टार्ट करथन। त संगवारी हो, जैसे कि मैं ट्रेलर देखे हवं, त मोला ट्रेलर देख के ये पता चलिस कि फिल्म के कहानी एकदम पारिवारिक हवय। एमा लव स्टोरी ओतका ज़्यादा कुछ खास नहीं बताए गे हे ट्रेलर के हिसाब से, काबर कि एमा जो परिवार के जो भेदभाव वाला कहानी रथे, जो घर के पर्सनली परिवार के, वो सब चीज़ के बारे में दर्शाए गे हवय। अउ ट्रेलर ला देख के कुछ ऐसे भी लगत हवय कि मतलब के जो घर म जायदाद वगैरह हवय, ओकरो बारे म कुछ खुलासा हो सकत हे, ऐसे बोल के, मतलब घरौंधा मतलब त आप मन समझत हे यार, घरेच के कहानी बताही पूरी तरह से कि छत्तीसगढ़ में एक परिवार के जो गांव के घर हवय, तेमा कैसे कहानी दर्शाए जाथे। त संगवारी हो, ट्रेलर तो बहुत अच्छा लगिस हे मोला, देखे हव मैं। त आप मन ट्रेलर ला देखे हव धन नी, तेला तो अभी मोला पता नहीं है। अगर आप मन ये ट्रेलर ला नहीं देखे हव त यूट्यूब में सर्च करा घरौंधा सीजी मूवी ट्रेलर, आप मन ला ट्रेलर दिख जही। अउ आप मन ला बताना चाहत हव संगी, ये फिल्म ह 16 दिसंबर के रिलीज होने वाला हवय, जेकर ट्रेलर आज लॉन्च हो चुके हवय। एकर बारे में वीडियो पहले भी बना चुके हवं एक दो दिन पहले, ओमा मैं सिर्फ पोस्टर विमोचन कर रहे हूँ, लेकिन आज के वीडियो में पूरा ट्रेलर के रिव्यू देत हवं। अउ ये मूवी में जो मेन कलाकार हवय, ओकर नाम हवय रिंकू राजा अउ लवली अहमद, जो कि पहली बार अपन फर्स्ट जोड़ी के साथ में छत्तीसगढ़ में धमाल मचाए बर तैयार हवय। त आप मन ये मूवी के ट्रेलर ला देखे हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ ये मूवी के ट्रेलर आप मन ला कैसे लगिस, तिहू ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ला बताना चाहत हव संगी हो के अभी हाल फिलहाल में अभी मूवी होइया हवय साथी रे, जेकर मैं रिव्यू लेहे जावा कि नहीं, मैं आप मन से सवाल करत हवं, त आप मन कमेंट बॉक्स में जरूर बतावा कि आप मन ला साथी रे मूवी के रिव्यू देखना हवय धन नी तेला। अउ छत्तीसगढ़ी के हर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी देखे बर हमन के चैनल ला आप मन से हाथ जोड़ के निवेदन हे कि सब्सक्राइब जरूर करे रहा। अउ वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करा। अउ आप मन कमेंट करके ये जरूर बतावा कि आप मन ला कौन सा नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए तेला। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।